तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? देखो, आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के वायरल भाभी लता साहू अउ मन कुरैशी सर के बारे में। खबर तो ये हावे कि ना, ये दोनों जना एक ठक मूवी में नजर आने वाला है, ऐसे कहिके। अब देखना ये हावे कि ना, वो कौन से मूवी हावे अउ वो मूवी आत होही हावे भी, तो कौन से डेट में रिलीज होही, सब ला एक एक करके बात करबो। तो चलो, वीडियो में बने रहो। देखो यार, आप मन ला ज्यादा घुमाओं नहीं, काबर कि ये बात 100% सही हावे कि लता साहू अउ मन कुरैशी सर है ना, एक साथ एक फिल्म में नजर आने वाला हावे। अउ ये चीज के कंफर्मेशन तो मोहन सुंदरानी ह खुद करे, अउ लता साहू ह घलो खुद बताए कि ना, ओकर एक फिल्म आने वाला हावे, ऐसे कहे। हाँ यार, आज फोकस लता साहू के ऊपर, काबर कि यह ओकर पहली फिल्म हरे। अउ लता साहू ह एक साधारण वायरल रील ले ना मूवी तक के सफर ला कैसे पूरा करिस, आप मन ला पता तो हावे। ओकर एक रील ह वायरल होइस हावे, ओकर बाद वो ह कई ठक एल्बम में काम करिस हावे, अउ वहू एल्बम मन ना ओकर मिलियन में व्यूज आए। हाँ यार, त ऐसे में तो ओला फिल्म मिलना पक्का रिहिस हावे, अउ वो ह एक साल में बहुत ही अच्छा सक्सेस घलो होइस हे। अउ होही भी कैसे नहीं, मेहनत तो भी वैसे करथे ना। अब जाके ओकर कदम सीजी फिल्म इंडस्ट्री में पड़ गया हावे। हाँ यार, ये तो ओकर संघर्ष अउ सफलता के कहानी। त अब आप मन ला बता देत हवों कि मन कुरैशी सर अउ लता साहू कौन से फिल्म में नजर आने वाला हावे, त वो फिल्म के नाम हावे मयारू भौजी 2। हाँ यार, अउ लता साहू ये फिल्म में लीड रोल में नजर आही कि काय, ये तो कंफर्म नहीं है, लेकिन ये कंफर्म हो गया कि ना, लता साहू ये फिल्म मयारू भौजी 2 में दिखने वाला है। मयारू भौजी 2 में तो मैं आत हूँ, लेकिन का है, कैसे है, ये आप मतलब मूवी देखे के बाद पता चलही। अउ सबसे बड़ी बात यार, ये मूवी की रिलीज डेट घलो कंफर्म हो गई है, 5 जून 2026। हाँ यार, ये फिल्म हा आप मन ला ना छत्तीसगढ़ के पूरा सिनेमा घर में 5 जून 2026 के देखे बर मिल जाही। तो अब देखथन लता साहू अउ मन कुरैशी की ये फिल्म ना सिनेमा घर में कैसे धूम मचाथे। तो यार, आप मन ला ये खबर कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अउ ऐसने वीडियो देखे बर मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करके घलोक रख सकते हो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।